सहाबी भी मौजूदन वेठान चंदा अल्लाह जा रसूल ओ नबियन जा सरदार ओ नबियन जा पगदार मानी ताहे पर खाऊं चासा सही मानी जे लाए भाजी नाए साजन फरमायो अल्लाह बंदोबस्त करनारो आ इते माखीअ जो मखो आयो आचे तो अल्लाह जा रसूल ओ नबियन जा सरदार ओ नबियन जा पगदार सुना जबल में माखी वेठी आ पांजे के गुलाम के मोकलियो त माखी लाई अचे तुझा गुलाम माखीअ सां मानी खाइन असांजो नबी वणन जो भी नबी हो असांजो नबी जानवरन जो भी नबी हो जीतन जो भी नबी हो हा 1.25 लाख नबियन जो भी नबी हो हैवानात जो नबी हो जिन्नात जो नबी हो इंसानियात जो नबी हो खुदा जी ज़ा जो कसम जाते कोई न पोतो ते आमिना जो लाल पोतो हा मेरा जवारी रात आमिना जो लाल मथे त सुणे जी जुद्दी मुबारक भी मदे हा बैतुल्ला हेठ आमिना जे लाल जी जुद्दी मदे बैतुल मामूर हेठ जुद्दी मदे हा बैतुल मुक़द्दस हेठ जुद्दी मदे बैतुल नूर हेठ जुद्दी मदे खुदा जी ज़ा जो कसम आमिना जो लाल भी मथे आ त आमिना जे लाल जी जुद्दी मुबारक भी मथे आ एड़ो नबी असां के मिलियो जो कुरान दो चे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन को दुख रहमत जो खणी आयो कंहिंखे झोलो रहमत जो मिलियो को बस्तीअ जे लाइ रहमत बणिजी आयो को शहर जे लाइ रहमत बणिजी आयो असां ई तव्हांखे उहो नबी मिलियो आहे जेको जहाननि जे लाइ रहमत बणिजी आयो आहे अहिड़ो नबी तोखे मूंखे मिलियो आहे असांजो नबी हरीस आहे कुरान के चवणो पियो लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम फ़इन तवल्लौ फ़कुल हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम नबी के माल जो इर्स न हो नबी के औलाद जो इर्स न हो नबी के इर्स हो त मुंहिंजा पंहिंजा भी जन्नत वारा बणी वञनि मके वारा भी जन्नत में वञनि मदीने वारा भी जन्नत में वञनि शाम वारा भी जन्नत में वञनि खुदा जी ज़ात जो कसम क़यामत ताईं मुंहिंजे साईं जे ख़त्म नुबुवत जो सिज चमकंदो रहंदो जाते खुदा जी खुदाई आहे ते मुस्तफ़ा जी मुस्तफ़ाई आहे नबी सही फरमाईंदा त मुंहिंजा उम्मती जन्नत में वञनि कुरान तो चवे अल्लाह तो फरमाए सुना मां तोखे राज़ी कंदुमि नबी सही तेसीं ताईं राज़ी न थींदा जेसीं ताईं समूरी उम्मत जन्नत में वञे कुरान तो चे वज़्ज़ुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक व मा क़ला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीक रब्बुक फतरज़ा एड़ो नबी असांखे मिलियो आहे माखीअ जो मखो तो चे सही पंहिंजे गुलाम खे मोकिलियो पाण फरमायो अली ओ मुंहिंजा सोना अली ओ मुंहिंजा सोट अली ओ मुंहिंजे न्याणी फातिमत ज़हरा जा शोहर अली केड़ो अली हसनैन जो अबो अली फातिमत ज़हरा जो शोहर अली मुंहिंजे साईं जो सोट अली जंहिंजे लाइ मुंहिंजे साईं फरमायो या अली अंत अखी फिद दुनिया वल आखिरा अली तू मुझो दुनिया आखिरत में भावा मुझे साईं फरमायो मन सब अलियन फ़क़द सब्बनी जे अलीअ के घट वध ॻाल्हायो ॼण मां मुहम्मद के ॻाल्हायई मुझे साईं फरमायो मन कुंतु मौला फ़हाज़ा अली मौला जंहिंजो मां मुहम्मद दोस्त आहे उन जो अली भी दोस्त आहे मुझे सोने अलीअ के मुझे पैगंबर फरमायो अली वञ माखी लाए आ माखीअ जो मखो में आ पोयों हज़रत अलीअ जो घोड़ो आहे सुहिणो अली घोड़े ते चढ़ी जबल में आयो आहे माखीअ जे मखे पंहिंजे मखनि खे चयो आहे सुहिणे नबीअ जो ग़ुलाम थो अचे परे थी वञो सॼा दामिया हलिया विया सुहिणो अली माखी खणी आयो सहाबा भी मानी खाधी आमिना जे लाल भी मानी खाइण फरमाई एड़ो नबी तोखे मूंखे मिलियो आहे जंहिंखे माखीअ जे मखनि भी सुञातो आहे
उठ बि सुञातो आहे, गोह बि सुञातो आहे, वण बि सुञातो आहे। पाण फरमाईंदा या शजर इरजे इलैया, पाण पंधु कंदो थो अचे, चए थो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। पाण फरमाइन मन अन या ज़ब्बोए गोह दे हवाल मां केर आहियां। गोह चए थी सोना मां गवाही थी ॾियां तूं अल्लाह जो सचो रसूल आहे। तॾहिं क़ुरान थो चए वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। अहिड़ो नबी असांखे मिलियो जेको जहाननि जे लाइ रहमत बणिजी आयो आहे। माखीअ जो मखो वरी वापसि आयो आहे। असांजनि खे कन मुबारक में कुझु चयईं। साहबा चवंदा साईं माखीअ जो मखो छा पियो चए? पाण फरमायो अजीब ॻाल्हि करे आहे। फरमाया साईं कहिड़ी ॻाल्हि करे आहे? हा मां साईं फरमाईंदा माखीअ जो मखो चयो साईं अल्लाह ताला असां ते इल्हाम कयो आहे। अल्लाह ताला क़ुरान में सूरज जो नालो नहल रखियो आहे। नहल मना माखी। हा अल्लाह फरमाए थो असां माखीअ ते इल्हाम कयोसीं। असां माखीअ खे चयोसीं जाथे तुंहिंजी दिलि चवे वञी घर ठाहे। जबलनि में चवई, शजरनि में चवई, वणनि में चवई, जिथे दिलि चवई वञी घर ठाहे। माखीअ जो मखो थो चए साईं असांजो हिकिड़ो अमीर आहे। ओ अल्लाह जा रसूल, ओ नबियनि जा सरदार, ओ नबियनि जा पगदार, असांजा टे टोला आहिनि। हिकिड़ो इंजीनियरनि जो टोलो आहे, हिकिड़ो डॉक्टरनि जो टोलो आहे साईं, हिकिड़ो असां में मज़दूरनि जो टोलो आहे। हिकिड़ा घर ठाहींदा आहिनि, ॿी वणनि जी ऐं गुलनि जी रस चूसींदा आहिनि, ॿिया इंजीनियर उन्हनि खे नक्शो ॿुधाईंदा आहिनि। साईं जॾहिं खणी ईंदा रस हर कंहिंजो ज़ाइको पंहिंजो हूंदो आहे, रंग बि पंहिंजो हूंदो आहे। उहा मिठी कीअं ते शहद कीअं बणिजे। ओ अल्लाह जा रसूल असांजो अमीर असांखे चवंदो आहे तव्हां पंहिंजे आख़िरी नबी इमामुल अंबिया ते दुरूद पढ़ो। सुणा असां तो ते दुरूद पढ़ंदा आहियूं त माखी मिठी बणिजी वेंदी आहे।